नमस्कार। विजय बहादुर दिव्यांग यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत है। आज हम शिक्षा के महत्व पर गीत रखने जा रहे हैं। नून रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपना न पढ़ला बाकी बचवन के पढ़ावा। पढ़ लिख सीखी जे हो, पढ़ लिख सीखी जे हो, उ जग में महान बा। पढ़ लिखा बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिखा बबुआ कलमिए में जान बा। इह पढ़ैया अम्बेडकर जी कैले, घर घर शिक्षा के अलख जगैले। पढ़ लिख राच दिहले, पढ़ लिख राच दिहले, देखा संविधानवा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। काहे विवेकानंद ज्योतिबा फूले, लइकन के पढ़े बद भेजा स्कूले। पढ़ल का समाज में हो, पढ़ल का समाज में हो, अलग पहचान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। दोस्तों, इस कलम की ताकत के आगे बड़ी से बड़ी ताकतें फीकी हो जाती हैं। अगर जज साहब न्यायालय में कोई भी फैसला इस कलम से सुना देते हैं तो बड़ी से बड़ी ताकत उसको मिटा नहीं सकती। तो हम सबसे निवेदन करते हैं गार्जियन लोगों से कि अपने बच्चों को ज़रूर शिक्षित करें, उनको ज़रूर पढ़ाएं। हम जल्द मिलेंगे आप लोगों से नए वीडियो में। तब तक बाय बाय। जय हिंद, जय भारत।